मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो। कजाने कौन लग गई जादू टोहना घूमे गईल रहल गाछी हमार सोहना बाबा हो कजाने कौन लग गई जादू टोहना घूमे गईल रहल गाछी हमार सोहना तो कौनो दिही बाबा भभू ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धत्रा। ई कौन मंत्र हरे रोक हम मंत्र मारतानी अरे अरे आइले डडेरी छटकाइले नीम के पताइले के भूतवा भगाइले ओम ब्रह्म ब्राह्म ब्रह्म छु उखड़ जल्दी कौन है हम तो पीपर पके बरम होई रे ते काहे धइल होइस रे ई हमर पहिल का यारवा हो ओम तारा रा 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 पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बा ओम तारा रा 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 पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के बाबे हे बहडे हे बड़े यार ये करला महाला मना देखिए के लागे डर ये कर कहला काला दांत तया जब गुरु चला मिल के भगाई बाबा तू बच्चा आबो है थल अरे ई का है बाबा अरे बच्चा ई लमका भभूत के पाकिट है ला पीठी पर माला बताओ तो कौन है इसे ओ मता रा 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 पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बा ओम तारा रा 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 पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के खेले होते गद बेरा जब हो खेला अंधेरा बाबे हे खुलल खुलल केस ई तो पेन्हले हे बिया बेरा गोलू ससुरा जा गुडू से भइल कवन चूक बोल तोरा का चाहिए जौन मांगिम तुम दे हाँ बताओ तोरा का चाहिए एगो रेडमी के मोबाइल और मैं दूगो जियो का सिम कोरोना के चार्जर दह जाता दह इस सरवा भूत हो के दूध हो रे ये दो अपने फेरा में बा ओम तारा रा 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 पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत पकड़ ले बाई कारा के पीपर पके भूत।